जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी पूजा के फूल, ग्राम खल्लारी वाले मन के बेहतरीन गम्मत, जेकर नाम हे पूजा के फूल। जी हाँ संगवारी हो, नाच पार्टी के नाम घलो हवे पूजा के फूल अउ इंकर गम्मत के नाम घलो हवे पूजा के फूल। त चलो आओ संगवारी, देखथन बेहतरीन पारिवारिक हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर छत्तीसगढ़ी गम्मत पूजा के फूल। ले देखे, मोर संगवारी ला लिस, छोड़ के भगा गे। कहाँ जाँव? घर नइ जाँव। काबर? घर जाहूँ मने में गारी खा जाहूँ। ओकर से जात हँव भइया, दाऊ घर जाहूँ, तुँहर मन संग जाहूँ। ले चलो, चलो, चलो। हाँ, नइ जाँव। सियान घर जाहूँ। काली हमर गाँव में मनई बनई हे, जयंती भी मनई हे। चाय पानी पीहूँ, ओकर बाद चले आहूँ भइया। चल, चलना चाहिए दाऊ घर। देख ले हमर का सियान ला कर दिया। या दे खपरी मड़ई होथे कहिके बहिनी बिना निकले हवे। या दे पाके बेरा ढल गे तेला अभी तक ले घर नइ आए हे। या दे खपरी भर के भाई बहिनी मन ह नाचत नाचत खल्लारी के कहिके। हमर का सियान कोन जनी कहाँ हे बे, कहाँ नइ ते। ओला आन दे बहिनी, ओकर पुतल में हम। अरे चलना चाहिए भइया, दाऊ घर जाहूँ, चाय पानी पीता हूँ, चलना चाहिए। ओ रोना ला पारो ते, आय? ये बटेंगवा का आँखी नइ दिखत होही, ये मइनसे हा। तोर मुर्दा निकल जातिस। तोर खड्डा रह जातिस रे। कहाँ रहे रे बिगड़हा टेक्टर? हाँ, ते कहाँ रहे रे कुमड़ा मुँह के? अरे कोकलेन। हाँ, ते फटफटी। फटफटी मत कह। हाँ, तेरे कहे के बेलन गाड़ी। बाते बात में तो मुँहजोरी काटे गाड़े ला। होहूँ ते देख डारबे। होबे रे, होबे, होबे। होबो, होबो। हाँ, होबे ते, हाँ। अइसे नहीं, छोटे छोटे बॉयलर पिला हो। बॉयलर पिला हो, धारे धार बोहाबे रे, बोहाबे धारे धार। हाँ, त पूरा हे त बोहावों, सुक्खा नंदिया म नइ बोहावों। कहे के, या। ये दाई। हाँ, हाँ, देखा था? अरे, खुश रह बेटा, खुश रह रे। नहीं तो होई तो रे। ये कहे के? मैं तोला दूसरा के बिकट बखानत रहे रे। दूसरा के मैं तोला बखानत हँव। बोला मैं हरों सगरो से नहीं बता दूसरे। ये रे, काबर भन्ना गे? मोला पूछे? हाँ? हमर का दाऊ हा का? कइसे हो गे? या दे खपरी मड़ई होथे कहिके निकले हे बे। जयंती घलो मनाए। हाँ? हाँ? त या दे पहाड़ नइ रिहिस, बेरा नइ होय रिहिस, अति जान के मइनसे निकले हे घर ले। ओ भाई। या दे बेरा बुड़ गे, खपरी वाले दीदी भइया मन नाचा देखे लागे गा। हाँ। या अभी तक ले ओ दाऊ हा घर में नइ आए हे। ना। तेला मैं खोजत खोजत भनभिन भनभिन करत जात हों, तेला ते सुन डारे। दाई। दाई। हाँ, हाँ। ते जानत हस गाँव में मड़ई मड़ई होइस हे। हाँ, हाँ, हाँ। दाऊ हा गाँव के मान्यता आदमी। हाँ। हैं? भइया मन कथे, "चल दाऊ, हमर गाँव जाबो।" हाँ, हाँ। अउ ते एक झन मत जा, तोर हेल घलो धर लेतिस डिवहार ला। आई, आई। तब ओकर सन में महूँ गेंव। हाँ, हाँ। खाना पीना फुल। नइ खाय सके तहने दे मार दे। ओकर बाद कथे, "काली आत हों बाबू, हाँ। तोर सियान दाई ल बता देबे।" आई। 10 बजे आहूँ केहे। आज 10 बजे आहूँ केहे? त मोला ये बता गा, हाँ। अभी तक के डहर जात हस बेटा? मैं नाचा देखे जाहूँ। नाचा देखे जात हस? त एक काम करबे मोर बेटा। कइसे? त दाऊ ल अमराबे ना, हाँ। दाऊ ल कबे, हाँ। दाऊ, दाऊ। तोला दवइन हा ना बलात हे कबे गा। कइसे? हाँ। दाऊ, तोला दवइन हा बलात हे कहूँ। हाँ। हे नी? केहे बर तो कहूँ। हाँ। ए, दाऊ, हाँ, ये तो वह कोमा में हे। एक काम कर, मैं हा दाऊ ल बलाय बर बलाहूँ। हाँ, हाँ। चाय पानी का हाल हे? ये दाई मोर चाल जाय मोर चाल वो। का करबे बहिनी, चाय बना रहे हो एक गंजी दूधा दूध वाली हे। घर में कोई नहीं बहिनी कहिके, पियत भले पिए बेटा, अउ ये दे अभी लेके कोटना में डारे हो का? हाँ, हाँ। काय बनाहूँ? ए, सियान? काय गा? अच्छा, ये बता, कते करके कोटना में डारे हो? बताओ ना वो। अच्छा, तुमन इही कर रहो। मैं जात हूँ बखरी डहर। आई, कहाँ जात हे गा? बखरी डहर। काबर? पर कोटना चाट के। अरे ला तो कहीं नहीं लागे रे। ये बताओ दाई हो, मनखे मन बर चाहा नहीं मिलत हे, कोटना में डार देंव। एकदम घेकरइन पर दे हे। त तोला त हमर घर आ खुद कहत हँव। ते अइसे कर दाई, हाँ। ते रह घर में, हाँ। मैं जात हँव दाऊ ल बला के लात। हाँ, ले बला के लाबे बेटा। हाँ। अब देख, काला? ओला, मने भड़कबे मत ओकर। आई, वो घर में आई, तुम करा खन वाला मैं हाँ पानी दूँ, खा पी दूँ दाई। मैं जा। जात हों। हाँ, ले जा बेटा। ए दाऊ, तोला दवई म बलात हे। तोला। जात हस? हाँ, ले जाहूँ कथे। ले मैं जात हूँ। हाँ, ले जा बेटा। जात हूँ। आई ले जा ना ता। देखे वो? जात हूँ। आई ले जा, एक दो रुपया जाता। गाँव म गंगा, गाँव म जमुना, गाँव म गंगा, गाँव म गंगा, गाँव म जमुना, गाँव म तीरथ धाम। मोर गवई हे, मोर गवई हे गंगा जी कर तना पार। मोर गवई हे गंगा जी कर तना पार। गंगा, गाँव म जमुना, गाँव म गंगा, गाँव म गंगा, गाँव म जमुना, गाँव म तीरथ धाम। मोर गवई हे, मोर गवई हे गंगा जी कर तना पार। मोर गवई हे गंगा जी कर बोलो भारत माता की जय। संगवारी हो, मोर नाव हे दाऊ शक्ति सिंह। मोर करा 50 एकड़ खेत हे, चार ठन बोर हे, दू ठो ट्रैक्टर हे। हमन तीन परिवार हन, मैं हों, मोर दवइन हे, मोर एक झो लड़की हे। लेकिन एक बात हे, ए खपरी बस्ती में मोर बाई जइसे काकरो बाई नइ होही। कइसे बताओं, एकर बइठे रह कहूँ त बइठेच रही, उठ कहूँ तब उठही। फेर एक बात हे, ओकर भड़भड़ई के आवाज हा बहुत दूरिहा तक ले जात हे, घर डहा जाके पता लगाना चाहिए। मोर गवई हे गंगा जेकर करंव का ए पूजा के माँ। आई, हमर घर आगे तइसे लागथे यार। पूजा के माँ। कस वो, मैं तोला पूछथों, या तो पहात के गे त अभी तक हस्तिनापुर के अभी तक घर में नइ आय, हाँ? या दुनिया भर के नाचा देखे लगथो, शरम लागथे, का तन गुरगुरा के संग? हाँ? या लोकल में सियानी करे तो ये खपरी क्या ये है? सही बात हे दाई हो, मैं केहेंव मोर बाई जइसे काकरो बाई नहीं कहिके ना, त वास्तविक में काकरो बाई मन अइसन नहीं होही। इतना हवे तेला देख ले। अइसने ल का कथे? उजट नारी कथे। सुने, मैं ह तोला ये पूछथों, काला? होस हवास में हस ते नहीं हस? दाऊ घर के बाई अस, कम से कम लिहाज से तो बात करे कर। कइसे पीखा का, का मड़ई मिलाई कहीं तो? हाव पियन, वहाँ कर झगड़ा होत रहिस नहीं, तीमन पियइस हे। ए डहा आ। काय? मैं तोला ये पूछथों, काला? अतिक भड़भड़ाए के मतलब का हे तोर? मैं तोला पूछथों या। हाँ, हाँ। या तो बेरा नइ होय त अतिक जल्दी घर ले बाहिर निकले हस मुड़ी में राख डार के। या तो खपरी में दुनिया भर नाचा देखे लागे, अभी लागले तो सियानी पन नइ गे हो। अरे जे सियानी करही ते जानही। तुमन घर में खुसरे रहो ते माईलोगिन मन का जानहू, पोसक खपरी रथे। भर के मारे दुनिया भर के सियानी लेकर मुड़ी खपाल दे हो ना या। अरे भाई सहयोगी रथे गा अउ, लेकिन जे सर्वे सर्वा रथे ना, तेला शुरू से आखिरी तक के रहेल पड़थे। मार भड़ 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 करत हस। मोर बारे में तो इतना ही झार करत हस, अउ वो टूरी कहाँ हे तेला तो बता। ये दे, अब ओकर नाम ले गारी खाहूँ मैं, हाय। वो टूरी का तो मड़ई देख के आथों माँ, अइसे कि संगवारी मन का जात हो, ये दे टूरी मन का गैरी से कहाँ हे वो, हमारा टूरी देखे हो या? हैं? ओ संगवारी मन का गे होही वो। तुरंत बुला के ला ओला। हाँ ले मैं बुला के लात हूँ यार। आइए पूजा हे बस का वो। आइए पूजा। आई देखे फिर हमारा पूजा ले आ। सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल दुखाओगे, लेकिन तुम जब आओगे, लेकिन तुम जब आओगे, लेकिन तुम जब आओगे। हल पारो ते हा, आय? ये मोटियारी टूरी सन मैं साग डारू, ये माँ के मारा टोलिया सन घुमाथे बहिनी। माँ, का होगे माँ, कइसन झरझर झरझर करत हस? कस रे टूरी? का होगे वो? कहाँ गे रहेस? मेला घूमे ल तो गे रहेंव। मेला घूमे ल गे रहे? हाँ, ये मेला गोरे ल के नइ गोरिस। त ये टूरी ला अभी पूछे हों, काय हमर गा पूजा कथो, त उही डहर गे हवे बड़े दाई कथे। आगू जगह पोकरा हे, नाचा देखहूँ करके। त कस वो? हाँ। यहाँ तो दुनिया भर के सगा सोदर आहे, ये घर बूता काम बूता ल करिस के मोटियारी में से तैसे रोना पारो ते। का होगे माँ, अपन झरझर झरझर करत? तोर बाबूजी घर में आहे, तोर मारे मोला मरत ले बखाने से चल। आय, ले चल। ले चल। बाबूजी, पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह। का होगे बाबूजी, माँ झरझर झरझर करत एकदम? अरे, ओला मार परे हे, तेकर सेती झरझर झरझर करत हे। आई, काबर मारे बाबूजी? आई, अउ जेकर मुंह बाजही, तेकर पीठ बाजही वो, साफ साफ बात। अइसे का? त, हाँ। मैं तोला ये पूछथों बेटी। हाँ बाबूजी। दुनिया बहिर के लइका मन हा, यहाँ दे खल्लारी के नाचा होत कहिके देखे लागे। हाँ। अउ ते कहाँ गे रहे? मैं हा मड़ई घूमत रहेंव बाबूजी। अतिक बेले मड़ई नइ उरके हे वो? एक कन अउ घूमत रहेंव बाबू, शशि सन। ओ शशि के नावे मत ले कर, काबर ओला कोई हर कहीं कहे नहीं। हाँ। तेकर सेती जइसे पाए तइसे घूमत रथे। पूजा। हाँ बाबूजी। एक तो तोर नाव लेके ना, ओला मार परे हे त अउ भड़कत जात हे। हाँ। मैं तोला साफ पूछथों बेटा, हाँ। तोर का काम हे घर ले स्कूल, स्कूल ले घर? तैं सज्ञान हो गेस बेटी, तोला घुमई उमई ना बिल्कुल शोभा नहीं दे। जी बाबू। सुने, हाँ। पढ़ई लिखई कइसे चलत हे? मोर पढ़ई लिखई बाबू, हाँ, हाँ। पूछे न ते, हाँ, मोर पढ़ई लिखई एक नंबर चलत हे बाबूजी। तब पूजा, हाँ। तब तो ये दाऊ शक्ति सिंह के नाम रोशन रखबे बेटी। जरूर रोशन रखहूँ बाबूजी। ए पूजा के माँ। आई काय, आई? ए डहर आ तो। का होगे? अच्छा ये बता, दुनिया में पहिले भड़भड़ात हस, तेकर कुछ न कुछ कारण हे, तभे ते भड़भड़ात हस गा। ए, कथों या पूजा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। ये दे तैं हो जाथस गली खोर के घुमइया या। हाँ, हाँ। टूरी हो जाथे स्कूल के जवइया। मैं हो जाथों घर के रहवइया या। घर ला देखथों, त खेत ह परिया परथे। खेत ला देखथों, त घर ह परिया परथे या। तेकर सेती मैं कथों पूजा के बाबू, सुग्घर अकन ना, ये घर नौकर खोज के ले आते कथों या। जिही बात ला मैं सोचत आत रहेंव ना पूजा के माँ, ओ बात ला मोर से आगू ते गोठिया दे। कोई बात नहीं, मैं हर अभी जात हूँ नौकर खोजे बर। हाँ। जब तक ले नौकर खोज के नहीं लाहूँ ना, हाँ। तब तक के मैं घर नहीं आऊँ। हाँ, ले आ। सुने? हाँ। ए पूजा। हाँ बाबूजी। मैं जात हूँ बेटी नौकर खोजे बर। नौकर खोजे ल जात हस बाबूजी? हाँ। मैं कहत हूँ बाबूजी, नौकर झन लाते। त का लाहूँ? मोर बर एक झन भाई लाते बाबूजी। भाई लाहूँ? हाँ बाबूजी। बढ़िया बात करेस पूजा। सुने? हाँ, हाँ। तोर बर कोनो डहन के सगा सोदर आ जाही बेटी। हाँ। तोर शादी ल निपटा देबो, त हमन तोर माँ सन बाँच जाबो। है ना? मैं नौकर खोज के लाहूँ नहीं, हाँ, बाबू। तेला अपन बेटा बना के रखबो, ताकि रक्षाबंधन के समय में तेहा राखी बांध सकस। ठीक? हाँ, बाबू। तुमन घर के अंदर रहो बेटा, मैं जात हूँ नौकर खोज के आत हूँ। अजी अजी बलिराजा, प्रभु के बहाना मत मानो। अजी बलिराजा, प्रभु के बहाना मत मानो। बात कहो विश्वास मान लो। बात कहो विश्वास मान लो। विश्वास मानो, विश्वास मानो। अजी अजी बलिराजा, प्रभु के बहाना मत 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 मानो। अरे नौकर लगहू। ए डहर अइसे आवाज आथे, नौकर लगहू का? कहे के मतलब नौकर के बहुत जरूरत हे, नौकर के बहुत जरूरत हे, जाके पता लगाना चाहिए। ए डहर अइसे आवाज आथे, मालिक लगहू का? हैं? महूँ ला मालिक के जरूरत हे, ओला नौकर के जरूरत हे। चलना चाहिए भैया, बस्ती डहर जान। अरे नौकर लगहू। का, का, का? ओ डहर में दूसरा गोठियात होही कथों, यहू डहर आथों, यहू डहर वइसनेच कथे। नौकर अलग हुका, नौकर वहू खोजत हे, नौकर महू खोजत हों। कोई बात नहीं, जाके पता लगाना चाहिए। पता लगाना है। अरे, कइसे? कइसे झपात हस? आँखी दिखथे? हाँ, हाँ, तोर आँखी में देखथों। तेरे कहे के। कइसे? अच्छा, ये बता बाबू, हाँ, हाँ। कइसे टाइप के आवाज देत रहिते हे रे? मैं हा? हाँ। नौकर लगहू का? कइसे कहे? नौकर लगहू का? मैं दूसरा सुने हूँ बेटा, नौकर लगहू का, अइसे सुन पा रहे हूँ। ये बताओ, हाँ, हाँ। ये ड्रेस ला देखा तो। देखे बर तो ड्रेस ला देख डरे हूँ। मोर वेशभूषा ला। वेशभूषा नहीं कहा रे, वेशभूषा कथे। वेशभूषा। हाँ। हैं? त मैं नौकर लगाए के लइक हों कि नौकर लगे के लइक? दिखे बर ते नौकर लगे के लइक दिखस। हैं? अच्छा, ये तो ड्रेस ला देखथों, नीचे डहन हा तो टूरी ड्रेस हे, अउ ऊपर डहन हा टूरा ड्रेस हे। ये रामायण वाला हे। अउ नीचे वाला हा? हैं? नीचे वाले हा? कभू रेलवे स्टेशन में गे? रेलवे स्टेशन में तो गेबेच नहीं करे हूँ मैं हा। निकाल 50। अउ ये हे वाला। का वाला? हमर पंथी गीत वाला। अच्छा। हैं? तभे इही ड्रेस में नाचत रहे काली वाले। ये दे, हाँ, ते समझ गे। हाँ। बाबू, हाँ, हाँ। मैं खोजत हों नौकर। मैं खोजत हों मालिक। अइसे? हाँ, हाँ, हाँ। त मोला नौकर लगाना हे। हैं? मोला लगना हे। मोला नौकर लगना हे। हाँ जी। अच्छा, ये बता, साफ साफ बता ते हा। कइसे? कहाँ के रहने वाला हस रे? मोर गाँव के नाम? हाँ, हाँ। गरम खलारी। का? गरम खलारी। खलारी कथे। ओला गरम खलारी बोलथे। गरम खलारी। तोर का नाम हे रे? बोचकू। बोचकू का, ओला बोचकू कहिके नहीं कहस? बोचकू का, बोचकू। अच्छा, के परिवार हो? तीन। कोन कोन हो? मैं। न मानो छेरी हे तइसे मैं। मैं हूँ। हाँ। हमर दाई हे। अउ? अउ? बहिनी। त तोर बहिनी उसने रेंगथे? इही खपरी में नहीं। हाँ, हाँ, हाँ। खपरी में हमर बहिनी 11 झन ला बनाए हे। 11 झन ला रे? 11 झन ला बनाए रहिस। हाँ, हाँ। आखिरी में। हाँ। रोगहा मोहरी वाले चल दिस। मोहरी वाले बर अंतागढ़ चल दिस। कमाथे, खवाथे, बोजवाथे। हाँ। ओला बारी उतारथे, तभो समय तक नहीं आय। मैं तोला बताऊं रे, हाँ, हाँ। वो हा अपन जे नाचा म आथे नहीं, हाँ। तेला पी पी गुरकाथे, तेकर सेती हरे वो। पीथे तान अइसे। बेटा, हाँ, हाँ। मोला नौकर के जरूरत हे। मोला मालिक के जरूरत। का लेना देना हे, तेला साफ बता रे। हैं? का लेना देना हे? का लुहूं मोर बाप, एके जानथंव। खाए बर रोटी के टुकड़ा दे दूं। अच्छा। तुहर से हो सके। हाँ, हाँ। बड़े असन कुकरा दे दूं। कुकरा दे दूं कथे। एक तो हमन राधा स्वामी वाले आदमी, अबे कुकरा के बात करथे। का वाला? राधा स्वामी वाले रे। गऊ। गऊ। काली ढक्कन में बांचे रहिस तेला। का ढक्कन? कइसे जमाए हो? बड़ा विचित्र टाइप के बात मत कर कर, मोर का बता देथंव। ले नहीं करूं, हटा, हटा। ढक्कन के बात करथे, ढक्कन के मैं कहीं शकल नहीं देखे हूँ। ढक्कन ओला कथे का, पेट वाले ढक्कन कथे। अच्छा। हाँ, माने तोपथे तेला। रोटी के टुकड़ा भुला जा बेटा। का दूं? हमर घर का चलथे बताओं रे? का चलथे? दुबराज धान के भात। पतला वाला। रहेर के दार। अरे बाप रे। लिमऊ के चटनी रे। हाँ जी? हाँ, हाँ। ए लिमऊ नो हे। काय तरे? ए अटर्रा, ए। अटर्रा नहीं रे, तोला नमक ह कम लागत होही। हाँ। हमन नमक कम खाथन रे। ये बात। सुने, अउ का चाहिए रे? सुते बर सुपेती। ए भोजको, हाँ। सुपेती के बात ला घलो भुला जा। कइसे गा? तोर बर मैं का बनाहूँ बताओं? का बनाहूँ? दीवान बनाहूँ बेटा, दीवान। गद्दा वाला। हाओ। अउ पहिरे बर धोती। धोती? हाँ। धोती ल घलो छोड़ दे रे। का लूँ? तोर बर मैं जींस लूहूँ रे, जींस। जींस ले बर लूहूँ नहीं। हाँ, हाँ, हाँ। फटे फटे वाला लूहूँ। फटे फटे वाला? हाँ, ये में, ये अगल बगल बटन रहे। अइसे? त वाह, वइसने तो मोर बेटी घलो पहिरथे रे। गऊ? गऊ रे। वइसने वाला लूहूँ। बिल्कुल बेटा, वइसने। अउ 28-29 ठन तो नाड़ा वाला रहे। के ठन? 28-29। चल रे, वइसने वाला घलो ले दूँ। अच्छा, ले, ठीक हे। हाँ, हाँ। अउ का हे? अउ का हे? अउ हो सके। हाँ, हाँ। मोर बर नहीं बिहाव कर दूँ। कइसे कहे? बर नहीं बिहाव। अरे बर नहीं तो बिहाव का एक ठन बात ला बता। अलग अलग होथे। कइसे रे? बिहाव करबे? हाँ, हाँ। बाजा गीजा लागथे। अच्छा, अच्छा, अच्छा। बोतल बोतल तो दारू लागथे। तन फेर दे। मड़वा नाचे ल आबे का? हाँ, पीछा ते नाचथा, बिना पिए कहाँ नाचबे? अउ दूसरा बात बता। अउ हाँ, हाँ। बर में दूल्हा डौका बइठार दे, हार ला पहिना दे, हाँ, हाँ। ले ले धर। ए, मोर बिहाव करत हे, धर में धरम कथे। अउ चिल्हरे चिल्हरा ठीक हे। ए भुचकू, सुने, मोर कर 50 एकड़ खेत हे बेटा। कथी? 50 एकड़। 50 एकड़? मैं जीवन में नहीं देखे रहें। त? सुन ना। कइसे? 40 ला मोर नाम में करो। 40 ला तोर नाम में? 10 ला तुहर नाम में रखो। अइसे? हाँ, हाँ। चार ठन बोर हे। बोर घलो हे? हाँ। पानी फेंकथे कि नहीं फेंके? त हमर 50 एकड़ के खेत के धान ला कामे पलोथो बोरे। अच्छा, ये बताओ, हाँ, हाँ। चार ठन बोर हे ना? हाँ। बोर ला मोर नाम में कर दे दादा। अइसे? लपेटा पाइप ला तुहर नाम में रही। अइसे? चल, कोई बात नहीं, देख, हमर अउ का हे? दू ठन ट्रैक्टर हे। ट्रैक्टर घलो हे? हाँ। सिरतोन के? नहीं, ठट्ठा वाला। अच्छा, त एक काम करो ना। कइसे? ट्रैक्टर ला मोर नाम में कर दे दादा। हाँ, हाँ। चक्का तुहर नाम में रही। हाँ, चक्का ला तहने हमन तीनों झन अइसे ढुलढुली चलाबो। वाह रे दिमाग वाले, एला नौकर लगाहूं कथों त मोर से जादा दिमाग लगाथे। ले भाई, तुमन जइसना देना होय ते हो। ते नौकर लग गेस। पहिली पांव पर रे। फेर एक बात हे भोजकू, सुने, ए गांव के मन ह तोला ना कोई उंगली नहीं देखा सके, ना तोला मार सके रे। कोई नहीं मारे? हाँ, नहीं मारे। अरे, अतिक पावर। तब रे। माने दाऊ होत हो। तब जी। हैं? हाँ। हर समय होते रहो। हर समय होते रहो, कथे। चलो, प्रचार कर देथों। मारने वाले होथे कोन? मारने वाले होथे कोन? अरे मारने वाले होथे कोन? अरे मारने वाले, मारने वाले होथे कोन कथों? पाछू डहर ला अपने जमात। त मैं तोला ये पूछथों, हाँ। एक घांव बता दे, मारने वाले होथे कोन? जानो मानो मैं चुनाव लड़त हों, तइसे मोर प्रचार कर। एक काम करथन। कइसे? चल जाबो घर। ना रे। अरे कइसे मनावों दाई, कइसे मनावों ये दुर्गा भवानी दाई। कइसे मनावों दाई, कइसे मनावों, दुर्गा भवानी दाई, कइसे मनावों, कइसे मनावों दाई, कइसे मनावों, दुर्गा भवानी दाई, कइसे मनावों। दुर्गा भवानी दाई कइसे मनावों, दुर्गा भवानी दाई कइसे मनावों, कइसे मनावों दाई कइसे मनावों, दुर्गा भवानी दाई कइसे मनावों, कइसे मनावों दाई कइसे मनावों, दुर्गा भवानी दाई कइसे मनावों। अरे बाजा बंद नहीं करतिस का? बाजा बंद नहीं करतिस, बाजा त इहाँ बंद हो गे। हे, हे, आए, आए। ये हरे हमर घर। मैं नहीं रहूं, मैं इंकर घर रहूं, हड़ा, हड़ा। काबर नहीं रहस? हैं? काबर नहीं रहस? पक्की घर मोर मनात रह जाला। काबर रे? एक घांव अइसने रहेंव। कहाँ रहे? ए, कुरुद में। कुरुद में? मंचरंग में। मंचरंग नहीं कहा, रंगमंच कथे। वो जो छाबे रहिस ना, हाँ, हाँ। छबना जजरंग ले। अरे छबना जर गिर गे कथस, वो पुराना रहिस हो, ये त अभी छबा हे रे। अरे ये अभी मड़ई करवाना हे कि सेंटरिंग वेंटरिंग ला पूरा खोलवा हन, नवा छबना नहीं करवान, तारे। यही कर रहा हूँ। ये कर रहे रा। ये कर रहा हूँ। ए पूजा के माँ। हाँ, हाँ, हाँ। आई, आई, आई। बिल्कुल कम बुद्धि के। पानी हो, बाप रे। खुशी रहा। कसिया, हाँ, हाँ। तुमन नौकर लाल गे हो, हाँ। त नौकर कहाँ हे? हाथ खिसा म धरे। खिसा म धरे, ले, ले। अइसे गोठ गोठियाही, जानो मानो नौकर ला खिसा म धरे हो त अइसे। आई त नौकर ला त सुकरा कन घर में नहीं लाती हे। बात अइसने पूजा के माँ। हाँ। अरे मेहमान हरे वो हा, हाँ। आदर के साथ लाना हे, माटी में खड़े कर दे हो, पानी धर के जा, अउ ले आबे। आई, आई, त माटी में खड़ा कर दे लइका ला वो। अरे दुर्गा भवानी दाई कइसे मना। आ ये ले बेटा पानी का गोड़ धो ले। खुशी रह। पाँव परे छोड़ दे, खुशी रह। मैं ये चुनिल होई गई खुशी रह का। ए, वो बड़े वाला हे का तो। कइसे? दवाई नहीं। ईमान से का धोखा खा गया। आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। गोड़ धो। आई धो ना गा। कर। चलो हटाओ, हटाओ। कस रे भोजकू? काय? अभी हमर घर दवई न तोला पानी दिस हे, गोड़ हाथ धोई गे, त लोटा कहाँ हे? पानी दिस हे। त लोटा कहाँ हे? लोटा? हाँ, हाँ। कहाँ हे लोटा भांच? अब भकवा गे हे। कइसे? कहीं नहीं मिलता लोटा चोरत हस। तेरे चोट्टा पानी के। वही पे के खपरी वाले मन तो कोनो नहीं लेगे। काली अइसने जलेबी चोरा रहे मड़ई देख। ए पूजा के माँ। हाँ, हाँ। पूजा कहाँ हे वो? आई वो घर में हवे। त बुला ना भाई। आई ए पूजा। हाँ माँ। तोर बाबूजी बलात हे बेटी। अच्छा। बाबूजी, आ गेस तें? हव। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटी। मैं हा नौकर खोज के ले डारे हूँ। ला डरे बाबूजी। एक काम कर बेटी। हाँ। सामने में हावे, हाँ। जाके पाँव पर ले। हाँ बाबूजी, मैं ले जावत। हाँ, ले जा। बाबूजी। का हो गयो? वो देख ना, जिबरावत हे। तोला जिबरात हे? हाँ। रचिस? अरे, ए! अच्छा, तोर तो मोट। कैसे? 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 मोर बेटी ह तोर पाँव परे बर आइसे, कैसे बिजरात रहे ओला? ए भांची सन पान खा। त पान के कतिक हो गे? 10 रुपया। त मैं कथों, मोर जीभ ल देखात हूँ, तोर जीभ ल ते देखा। मोर बग बग ले रचे रहेगा। अच्छा। अच्छा, मैं देखा। हाँ। अब वो मोट में लगा डारे हे ले। त उही ल किहिस होही का रे? हाँ, उही ल किहिस होही। मुझको, हाँ। मोर बेटी डरपोकनी हे रे, तहीं कर सोझ बाय खड़े। ले, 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 खड़े हो। ए पूजा। हाँ बाबूजी। मैं समझाहूँ बेटी, अब जाते। ले जाओ बाबूजी। आओ, आओ। बाबूजी। का हो गे फेर? आँखी मारत हे। तोला आँखी मारत हे? हाँ। सुरी कस रे, तोर का मुड़ी हलई हे? ए महूँ कीरा देख ले, धान पान लुआ गे नहीं, जगह नहीं मिली तन मोर आँखी में निंगत हे। लुब लाब, लुब लाब, लुब लाब करत हे, देख, देख। महूँ, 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 तेरे कहे के महूँ। कीरा, कीरा। सुन ना, का कथे, आँखी मारथे कथे। नहीं मारो, मैं तो जीवन में आँखी नहीं मारो। आँखी मार, आँखी मार। अरे, मुझको, ओए। ते सोझ बाय खड़े रह रे, मैं अउ भेजत हूँ। ले भेजो, भेजो। ए पूजा। हाँ बाबूजी। जा बेटी, मैं समझा दे। नहीं करें बाबूजी। आओ, जा, आओ, जा। हाँ। पाँव परत गा भैया। महूँ परत। ऐसे। कस रे? वो तोर ले छोटे हरे, तेकर पाँव परबे। अउ अब्बड़ ऊँच दिखथे। अरे मैं हूँ ऊँच हों त मोर बेटी ऊँच नहीं रही रे। दीपक मैं बड़े वाला के पाँव परत हूँ बहिनी का। हाँ। खुशी रह बहिनी, खुशी रह, खुशी रह। एकदम लेड़गा हस गा। लेड़गा नहीं हन वो, हम कोचई हन। कोचई हन? का? आई। तो देखे देखे असन लगथे गा? जाऊ, महूँ तो देखे देखे असन लगथे। अच्छा बता, तोर का नाम हे? हमर ना? हाँ। हमर ना? बो। हाँ? बोच। ये कैसा नाम हे गा? ये गाँव वाले खपरी वाले मन नहीं? हाँ। नाम धरो के होता, ये मन तो धरे हे मोर नाम। ए मन धरे? त तोर दाई ददा मन नहीं धरे? दाई ददा मन तो हाँ। खतम, खतम हो गे। ले चुप, ले चुप, चुप रह बा। आज ले नहीं रोऊँ अब। हाँ, ले। अउ कोन गाँव रथस? कोन गाँव रथस? खलारी। खलारी रथस? अब खपरी घलो मोर दू घेरा हे। अच्छा, दू घेरा हे? हाँ। हाँ, बने हे गा। अच्छा, ये बता। काला? मोर नाम ल पूछ डरे। हाँ। तोर का नाम हे? मोर नाम ला बाबूजी नहीं बताइस का? हाँ, हाँ, हाँ। मोर नाम ला पूछिस का? हाँ। मोर नाम पूजा हे। हाँ। तभे, तभे तो दुनिया के मन पूजा च करते रथे। एक नंबर नाम धरे हे तोर धरे मन ना। अउ सुन ना, काय? तोरो एक नंबर नाम हे, एक नंबर पहिने, बने गाँव में रथस, त ये काय गा? ये देख, काय? हाँ, काय? एला कथस? त? हमर मामी मामा मन नहीं। हाँ, हाँ। आंध्रा में कमाथे वो पथरा फोड़थे, पथरा। ए दई। भांचा। हाँ, हाँ। हमर गाँव खपरी में टावर नहीं बताय। आई। तोर बर टावर लगाथन केहे। हाँ, हाँ। ए का टावर हे बताओ? का टावर हे? ए जियो के। ए दे अउ छोटे वाला हे नहीं? छोटे वाला? ए आइडिया के। आइडिया के? त जियो के कब बताथे? कब बताथे? पूरा, पूरा ठाढ़ होथे तब बता। अउ करा जंगोटिया, बाबूजी ल बताहूँ। चल जाबो। चल, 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 चल। ए पूजा के माँ। हाँ। नौकर खोज के ला डरे हूँ। हाँ। काम धाम बताना तोर काम। हाँ यार। सुने, एक काम कर। काला? मैं जात हूँ रायपुर। रायपुर जात हो? हाँ। काबर या? अरे हमर मन के मीटिंग हे। मीटिंग हे? हाँ। त महूँ लेगत हूँ का या? त हमन ह लड़का लड़का जात हन, रायपुर जात हन मीटिंग में, त ते कैसे करबे वो? आई, तुंहर मन के मीटिंग होती त मैं ऐसा शूटिंग नहीं करता। हाँ, शूटिंग करही। वो हरे शूटिंग करइया, शूटिंग करइया सामने डहन खड़े। हाँ, तुमन शूटिंग करहू, मैं कैमरा में फोटो खींचते जाहूँ। पूजा के माँ, अरे भाई, कुछु कहीं खंगे हे, कहीं लाना हे, तेला बता दे मोला, मैं ले आहूँ। ए दाई, देखे भौजी, आय? रायपुर जात हो पूजा के माँ, कहीं मंगाबे त बताई सकत हे या। 15 दिन होगे बहिनी का घर में आय, पाँच ठो चेंदरा नी ले ते डिंगा हे, आज रायपुर जात मोर बर लेके आ। अति की बिट्टी। जइसन कहे के तइसन कहि डार, जइसन कहे के। मैं तोला ये पूछथों। काला? ओतेक जन लइका हे आगे वो एक शरीर ला कर मइके के मन लान लान की कर हमर का भरत होही। 50 एकड़ खेत हे ते अतिक पहिरे हा, ते सब ऊंचेच के वो। आ ये तो हमर मइके के दाई। ये हार हा। आ यहू मइके के। अब ये कमर के हा। आ यहू मइके के दाई हमर। हम उठात अइसे। अब ये चूड़ी हा। आ यहू मइके के। हाँ, एकर भाई पहिरा हे। सुने? हाँ, हमर मइके के। अब वो टूरी हा। आई वो मइके के। मइके के। आई वो तो डार के दाई अलकर। वो, त मैं काकर डहर के हूँ? अच्छा हाँ, मैं खपरी वाला मन डहर के। आ ये टूरी तो डहर के वो, तुरहा निकल गे रिहिस। तुरहा निकल गे रिहिस। सारी चीज ला लेथों, अइसे चिरा जाही नहीं, तेला देखाही धुरिया ले। पोलखर चिरा गे हे, त छाया चिरा गे हे कही। ए पूजा। हाँ बाबूजी। मैं जात हूँ रायपुर बेटी। रायपुर जात हस बाबूजी? हाँ। हाँ। फेर एक बात हे, मैं तोर बर का लाहूँ, तोर माँ कर नी गोठियाहूँ, सुने? का लाबे बाबूजी? ते ह स्कूल में, स्कूल जाथस ना? हाँ, हाँ। साइकिल में जाथस बेटा? हाँ बाबूजी। मोला अच्छा नी लागे, दू तीन झन मन ह अइसने गोठियात रहे, देखबे तो वहाँ दाऊ घर के टूरी हे, हाँ। अउ साइकिल में कॉलेज जाथे अइसे कहिके। हाँ बाबूजी। एला सुने वाला त मोला अच्छा नी लागिस, हाँ। मैं तोर बर स्कूटी लेके लाहूँ। सही में बाबूजी? हाँ, हाँ। हाँ बाबूजी। आ स्कूटी ला पूजा। मोर एक झन बेटी बहिनी, चाहे बेटा का, चाहे बहिनी का, चाहे हाड़ी का, सीता घलोक का हो या। मोर लइका बा कइसे आज मड़ई होता कि जान स्कूटी ले सकूं या? मोर लइका बा, वहाँ स्कूटी लाहूंगा तो नाचू ला वहाँ रायपुर स्कूटी लहिया। हाँ, त ते स्कूटी लेवइया ते आज ले ले डार रथे। कइसन स्कूटी कथस ते ह? आ ये लइका खेलथे तइसन स्कूटी हे। तब वो खेले के लाइक हे? त ते कइसा लगत हे? चलाए वाले स्कूटी कथों त वो गेदा लइका जइसे खेले वाले कहा। आई वा चलाए वाले हे? तब वो। वा किक मार कइसे दबा देथे? हाँ, किक वाले। ये भैया, भैया। आए, हमर का स्कूटी लाई बहिनी स्कूटी आ। हम बस में मइके जात रहे बहिनी। अब हमर बेटी स्कूटी तबे हम पटरा फंस रहे बैठे। आओ, नवा स्कूटी लाहूँ नहीं त ये हम मइके जाही बेटी सन। अब अभी रेंगत जाथे, रेंगत। देखबे ते भेड़ी ले लाटा बोड़ाना अउ जाना हा। हमर घर दू तीन ठन गाड़ी होती, इहाँ आथे अउ जाथे, 15 दिन ले घलो रही नहीं। रहत मोर भाई ल अमरा देथे, कहीं नी कहाय। आना लेगे ले तोर गरज परे हे, ते कथे। तेकर चरित्र ल देख। अरे ए भोजको। अच्छा ये बता, तुंहर घर स्कूटी लाहू त का वाले लाहू? हैं? का वाले? चलाए वाले। किक वाले मत लाव। त का वाले लाबो रे? छोटे वाले, पिक वाले लाहू। मरनान जात हो। एक काम कर ना। हाँ। मोरो बर लाबे ना। तोर बर का खंगे हे रे? मोर बर हे लाबे। ये हम मोट के भूसाल केरा लाबे। कस रे, ओतिक धुरिहा रायपुर जात हूँ, भूसाल केरा कथे। त नी लाव? हाँ, हाँ। नी लाव ते काम करहूँ। का करबो? 2 रुपया के अमली लान लूँ। ते अमली मत बता बेटा, मैं केरा च लाहूँ भैया तो। केरा लाहू? हाँ, हाँ। केरा, केरा ल मोर बर लाहू? हाँ। ये टूरा मन बर पेरा लान दो। ले जाओ, चल, ठीक है, चल। ले जाओ, हैं? फिर काम दाम ईमानदारी से करना। ईमानदारी से काम करबो, ऐसे थोड़े जी। चल दादा, हमार दाऊ जी कहे हे, अरे बाबू, तोला धर्म से काम करना है। काबर? 4 महीना बर तोला बेटा बना के लाहूं। हैं? अउ भर्री लात लात देखत रहे। यहाँ चारा देख, पूरा करिया भैंसा मन रम गे हे। एक भैंसा टरे के नाम नहीं लेत हे। हैं? वाह, कैसे लाल भैंसा घलो बैठे? बैठे ला। चलो, चलो, ये रहा, चलो। अब वो रहा, चलो। अपन ले ईमानदार के हे बाबू, बहिर के कचरा ल भीतरी में लाबे। भीतरी कचरा ल बहिर में फेंक देबे। हैं? अब बहिर के कचरा ल भीतरी में मत लाबे के हे। चलना चाहिए भैया, ईमानदारी अउ धर्म ल देखना है। चल, जाना है तब तो नौकर लगना है। चलो भैया हो। ए, दाई हवस हो? आई का है बेटा? दाई। हाँ। ए संसार में मोर कोनो दाई नहीं है। आई नहीं देगा। ना मोर कोनो ददा नहीं है। हाँ बेटा। मोला दाऊ बोल के लाए है। हाँ गा। तोला बेटा बना के रखूं। आई रखबो बेटा। तो नौकर के तरह नहीं रखोगे। आई नहीं रखन गा। दाई। हाँ। मोला ते ऊंच नीच मत बोलबे। मैं जल्दी रो डारथों। आई काबर ऊंच नीच बोलूं बेटा? दाई। का हो गे? मैं तोला दाई कहूं, चाहे ते मोला बेटा कहस, चाहे लात मारस, चाहे मोला दूधू पियास। हाँ गा। मोला कहीं मत बोलबे दाई। आई नहीं बोलों बेटा। 9 के ल 10 करे। आई करे का गा? 10 के ल 12 करे। आई करे बेटा। 12 कुआं माछ डाले। आई डाले गा। एक ठन बेटा मोला पैदा करे। करे बेटा। दाई। हाँ। मैं हेर के खा लूं। हाँ गा। तारा सखरी लगा लूं। हाँ। ते जाना है बताई। हाँ ले बेटा, मैं नहा जात हूँ। एक झन हो गे तोर काम बढ़ गे हे दाई। हाँ। मैं चल दूँ चराए बर। हाँ, ले तैं चराए चल बेटा। हाँ। मैं नहा के आथों ना। ले जा दाई। हाँ, ले बेटा। चलो, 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 चलो। हो, होर, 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 होर। वाह रे भैंसा, अब मोला भैंसा चराना हे, ओकर संग में ये छोटे-छोटे छेरी मन घलो चराना हे। हाँ, अइसे थोड़े। हाँ, छेरी घलो चरो। काबर? चलो, दाऊ भर्री महत। हो, होर, होर, हो, हो, हो। हाँ? काबर? मैं समझ गेंव ना, चारा बड़े हे ना, ते डहा वो डहा जाबे नहीं करस। हैं? वाह, वो कले नहीं चरा, काबर? तोर मुड़ ऊपर में चारा हवे। चलो, चलो भैंसी भैंसा हो। वाह, वाह, नरिया मत। अभी तीन कोटना तोला कुटी खवाहूँ त बोल। ओ, ओ। वाह, अउ नरियाथस। अइसे? तेरे कहे के। अउ, हो, हो। हैं? अच्छा, रा, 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 रा। ते हा नवा भैंसी लाहन तहू नी नरिया। हाँ, वो तो नी नरिया। हैं? तहू नरियाथस। मत नरिया। काली हमर गांव मड़ई मनाए, जयंती मनाए। नवा भैंसी लाइन नहीं, अइसे जनमिस, एकट्ठा तीन पीला जमने हे। उही पहनी, ओ, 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 नी दुहों। हाँ, कब दुहूँ? दाऊ हमर घर आही तहन तोर दूध के चाय पियाहूँ। देखत रह। चलो रे भैंसा हो, चलो, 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 चलो। टूरी फटाका वो, मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, अरे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, अरे धमाका वो। टूरी फटाका वो, मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, चारों डहर मा हो जाही हल्ला। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, चारों डहर मा हो जाही हल्ला। टूरी फटाका वो, टूरी फटाका वो, टूरी फटाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। ले छीता ले, ऐ छीता ले ले वो, नहीं डोया। ऐ ले छीता ले, छीता ले ले आ। टूरी फटाका वो, मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। हो, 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 हो। काबर? भैंसा मन चरत हे, भैंसी मन घलो चरत हे। एक ठन नवा बगार ला हों, पतली दुबली ते कहाँ हे? पतली दुबली वाला बगार ला देखे हो? वाह, ये हाथ हे। अरे बाप रे, छट के आगे जी, अलग छट के आगे। अच्छा, लाखड़ी भाजी खाए बर आए। रुक, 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 समझ गया। असन मारहूँ करिहन ना, पट ले टूटही तेरे। रुक, हैं? मरना हे भगवान, एला मैं भैंसी कथों ले देखे। ये तो मनखे यार, भैंसी भोरहा म। इही ल कथे भैया, बड़े बड़े से हो जाथे धोखा। रह, पता लगा हमने भैया। बड़ा मरना हे। भैंसी कही परे हंव। हे भगवान, का वाली न का वाली, कोई अता पता नहीं। ले देखे, अरे तीर म बला ले मोला। ओ, हे, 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 हे। इतना स्मार्ट हे, पूछ मत। देखे, अरे तीर म बला ले मोला, अरे तीर म बला ले। कइसे? अउ तोला बलात रहे। आए, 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 बने करे, बने करे। आ, अरे तरसथे रे चोला, ओ माया के गोठ गोठी। तीर म बला ले मोला, हो, तीर म बला ले मोला, तीर म बला ले मोला, तरसथे चोला, माया के गोठ गोठिया, तरसथे चोला, माया के गोठ गोठिया, तरसथे चोला, माया के गोठ गोठिया, तरसथे चोला, माया के गोठ गोठिया। हैं? अच्छा चलना चाहिए भैया, का वाली हे, का नहीं, पता लगाना हे। मरना हे भगवान, एकर संग गोठियाव ते कइसे गोठियाव कथे। छम्मा, छम्मा, करधन, सांटी सब पहने, इतना जोरदार हे। ए, पतली कमरिया मोरे हाय हाय, पतली कमरिया मोरे हाय हाय। पतली कमरिया मोरे हाय हाय हाय, पतली कमरिया मोरे हाय हाय हाय, पतली कमरिया मोरे हाय हाय हाय, पतली कमरिया मोरे हाय हाय हाय। पतली कमरिया कथों नहीं, एक नंबर लपर लपर। ए, आ, आ, आ। हाँ, दई, कइसे करथे दई हो? एक नंबर लागिस या। ए, आ, आ, आना, आ, कावलिया। हाँ, माँ। एक नंबर दिखथस गौ। भगवान, अइसने करते रहिथे नहीं, हर समय मोला अइसने आदमी हम रहते रहिथे। कावलिया। हम हा छीता वालिया। गौ। का गौ? इतना स्मार्ट लगथस अउ छीता बेचथस। का करबे, दिखथे तेकरे दिखथे। दिखथे तेकर बिकथे, सही बात हे। हाँ। मने माल सही हे। है नी? हाँ। सही छीता वाली हे। ले न देखा ना। देखाबे त देखबे ना? देखाहूँ, देखबे, देखाबे त तो लुहूँ काया। आई हव या। ना? ना? तो? ले देखा, धरे हे। ले देखा, देखा, देखा। अरे बाप रे, रा, रा। दे दे, थावे। कसिया? हाँ। यहाँ कइसे तोर छीता फाट गे हे? पेड़ के फाटा ले गा, पेड़ के। गऊ? ता? पके वाला का? ता गा? अब ये? हाँ। ये देथा आरू गुलगुला गे हे। चार गली जावत हूँ, ए गली जात हूँ, वो छुअत हे। ये मत वो गली जात हूँ, वो छुअत हे। हाँ। त चार के छुए म गुलगुलाही नहीं गा? सही बात हे वो। त? आँखी नहीं उघरे त अउ टूट रे। भोरहा म टूट गे गा। अच्छा, संग में टूटिस होही ना? संग में टूट जाथे त। कसिया? हाँ। मीठ हवे? इतना मीठ नहीं, काबर बेचबो का? दे न चिखे ल दे न, त लुहूँ का? त सरम नहीं लागे, बोहनी बट्टा होय ने कोन चिखे ल दिही तोला? पैसा रखे हों ना। हाँ, ये देख, देखा। पैसा। हैं? है ना? 100 वाला देखी, तन देखा कहाँ ले? हवे, हवे, हवे। ईमान से। सब पैकेट ला धर ले, 100 धरे हूँ कथे। हवे ना? नहीं धरे या। धरे हों ना? दे, दे, चिखे ल दे न, ताहन। चिखबे? गौ, गौ। तार दे, चिखा, चिखा, सबो हमर खतम हो जता। एक ठन ला दे, एक ठन ला दे। चिखहूँ ताहन लुहूँ वो। लेबे नहीं? हाँ, गौ लुहूँ। तार दे, ले दे। लुहूँ ना। ये ताई। ए डॉक्टर सरम नहीं आया, मोर अंगरी चाब दिस। ईमान से हाय। छीता ल खा थोके हो, मीठ के मारे ओकर अंगरी चाब परे हो। देख, इतना जोरदार छीता तारू पंजोलहा टाइप के हे, ओकर ले छीता वाली मीठ। हे भगवान, ये मोर दिल में आ जतिस, मोर दिल बहार बन जतिस, हमर घर संवर जतिस। इतना जोरदार हे, ले देखे। ये? काय गा? उधारी में। तोला शरम नइ लगे, उधारी में नइ देवन हम ह। एक तो चीखथे बहिनी, उधारी में घलोक मांग, कोन दिही तोला? बोनी बट्टा के बेरा भी नइ देवन, चल हट। बड़ मुंह वाली हे। त काबर नइ रहिबो? ईमान से नगद में लुहूं, नगद में या। हाँ। हाँ, ते काबर? मने पइसा बड़ ललचाही बके हे। का करबे? ना? रहिबे तभे चलबे। हाँ ना। धंधा वाली अइसने में डूब जो। सुन ना। त? तोर छीता, हाँ, मैं मिही छलहूं, कोनो नइ हे। अच्छा, तोर बर बिहाव? अभी नइ होही। गऊ? हाँ। ये त हाँसथे ततकित मनी, बिहाव कर डरे हों तइसे लागथे। गऊ की गा। अउ हमरो तो नइ होही। तोरो नइ होही? दाऊ कहे हे बाबू। का कहे? ते लड़की पता करबे। हाँ। तोर शादी कर दूहूं। चट मंगनी पट बिहाव। 6 महीना म लइका पाव। रंग रंग के कथे हो, कते 6 महीना म लइका होही गा? ईमान से आज के दुनिया म अइसने होत हे वो। 6 महीना म लइका आ जात। कलजुग आ गे गा। ना? त ए नोनी? हाँ। अब मैं देख, ये तो का बन गेंव, टुंग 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 टुंग। ये काय गा? मैं साधु वो। साधु? साधु वो। बाकी नहीं। हाँ। लड़की पटाए बर सबले आघू। अइसने मन तो गली गली मार खाथे, हाँ। मार नहीं, मोर त कई झन पाँव परत रथे। ए? हाँ। मस्त दिखथस गऊ। तोला ना? हाँ। 12 घंटा देख कही देख डारहूं मैं। हाँ, मस्त। त हमर काम धंधा नइ हे, हम इसने बैठे हाँ, हवे तो काम धंधा। ए छीता वाली। हाँ। अरे गर्मी के दिन मा वो पीपर तरी। अरे ये पोपो सीटी बजाए। अरे लाली पिउरी रूप ला देखे। अइसने ला लपकाथे ने, तेमे दिमाग। अरे मोर दिल हा लुटुआए गोरी मोला। छीता वाली। अरे मोर। तरी तरी मना चुचुआए गोरी तरी मना उड़ानी। गर्मी के दिन में वो पीपर तरी पोपो सीटी बजाए। लाली पिउरी रूप ला देख के मोर जीव ह चुचुआए। गोरी तोर कन सुंदर दे, रानी तोर कन आवन दे। तरी तरी मना चुचुआए रानी तोर की मजा उड़ा दी। तरी तरी मना चुचुआए रानी तोर की मजा उड़ा दी। रानी मजा उड़ा दी हो, ए गोरी मजा उड़ा दी हो, रानी मजा उड़ा दी हो, ए गोरी मजा उड़ा दी हो। ए, काई? देख, मैं आ गेंव ना। हाँ। तोर छीता पूरा बिक गे। मैं हाँ, हाँ। आज ले तोर ग्राहक बन गेंव। हाँ का? ना? हाँ। अब जब पिलाबे ना, मैं लूहूं तहान दूसरा नइ ले। हाँ। हाँ, हमर घर का लेते वापस जाबे नइ करस। तब एक काम कर ना। हाँ। हमर गांव भर्री में ना, हाँ। पिक्चर बनइया आथे। ए, शूटिंग होथे ना? शूटिंग। त ओमे ना, हाँ। हीरो हीरोइन के भाग कही ना, त दोनों झन लेबो। ना? साइड में। त एक काम करबे, ए पार ते रबे, हाँ। ओ पार में रहूं, हाँ। अउ देखबे। काला गा? अवइया जवइया मन ला। अच्छा, हाँ। ते मोला बताबे। हाँ। अब मैं तोला बताहूं ना। हाँ। अरे तरी तरी मला चुचुआए। तरी तरी मला चुचुआए, तरी तरी मला चुचुआए, मजा उड़ा दी, रानी मजा उड़ा दी, गोरी मजा उड़ा दी, रानी मजा उड़ा दी। देखबे वो। हव गा। देखत रह, देखत रह, देखत रह वो।